छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ला मणिपुर के राज्यपाल बनाए के बाद आज उनला औपचारिक रूप से विदाई दे गीस। ए बेरा म छत्तीसगढ़ म पूर्व मुख्यमंत्री रहिन डॉक्टर रमन सिंह, पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ राज्य के सूचना आयुक्त अशोक अग्रवाल समेत कतको नेता अउ पदाधिकारी अउ अधिकारी मन निवर्तमान राज्यपाल अनुसुईया उइके ले मिलके उनला शुभकामना दीन अउ उनकर उज्जवल भविष्य के कामना करीन। ए बेरा म निवर्तमान राज्यपाल अनुसुईया उइके ह घलो छत्तीसगढ़ म उनकर सेवा काल ला याद करत कहिन कि छत्तीसगढ़ म उनकर अनुभव बहुत यादगार रिहिस हे। आज छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ला विदाई देके बेरा म राज्य सरकार के मुख्य सचिव अमिताभ जैन समेत कतकोन वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी अउ राज्य सरकार के मंत्रिमंडल के जम्मो सदस्य मन घलो मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।